love तुझं Jesus, वंदन तुझं Jesus, वैभव तुझं Jesus, रदान तुझं Jesus, नमन तुझं Jesus, प्रणाम तुझं Jesus, उगलिस्तान तुझं जय तुझं Jesus, उज्जाना तुझं Jesus, सलाम जय. Thank you Father, thank you Jesus, thank you Lord, thank you Lord, thank you Lord, thank you Lord. Hallelujah, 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 hallelujah. Ira babarek la Jesus, thank you Lord, thank you Lord. Praise the Lord, glorify and mighty God, hallelujah, worship Lord Jesus, thank you Lord, thank you Lord, thank you Lord. Praise the Lord, glorify and mighty God, hallelujah, worship Lord Jesus. Where babarek la brother Shandar barakal Jesus. Thank you Jesus, praise the Lord, glorify and mighty God, hallelujah. Worship Lord Jesus, Aradan to Kapa Paradan to Jesus, Aradan to Kapa, Maima to Kapa, Maima to Kapa, Glove to Kapa, glove to Jesus, glove to Kapa, Jay to Kapa, Zana to Kapa, Zana to Kapa, Ira Babarek Lavada Shandar Barakarabala. Thank you Jesus, Abhishek Kariye Povitrat Madam Childemania. ऐसे सकले मागने तो सोलन वर पवित्र में जा सकते हैं वर पवित्र में जिधर नेटे पवित्र में तो हजार दियम का तुझे पापा जिस स्तुति करूँ जिस कर गांधी हूँ तुझे महिमा वाक्य हम का फाव कर पवित्र में वाला देवोनिया बड़ा देख तरह हम चवर देवोनिया पवित्र में वाला दही बिक सकते हैं तो हम चवर देवोनिया पवित्र में तब यहाँ जिस सर एंड सर हम का पापा तुझे सकते हैं हम का उपयोग कर तुझे महिमा के तरह हम का उपयोग कर हालेलुया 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 हालेलुया. Praise the Lord, hallelujah, hallelujah, hallelujah. हर गांव तुका जिसु महिमा तुका जिसु ग्लाव तुका जिसु वंदन तुका जिसु वैभव तुका जिसु अरदान तुका जिसु नमान तुका जिसु प्रणाम तुका ओगोलिसिता तुका जय जय तुका जिसु उज्जाना तुका जिसु सलाम. Thank you Father, thank you Jesus, thank you Lord, thank you Lord, thank you Lord. Praise the Lord, hallelujah, hallelujah. तुमका सुमेश तांगाव वर्त मगान स्वागत करता आयचे संजेचे मागणे आम्ही संगता मिळून देवाची स्तुती करून देवा गर्गा देऊन थोडा वेळ देवाचो नियाळ उतरांचो नियाळ करूंक आमकां देवा फावो केल्या खातीर रगान दिता आसतना तुमकां सुमेस्तांक बरें मागता आनी बरें प्रत्येक जावन ह्या मागण्याक हांव स्वागत करता. तर सकट मेळून संगता मेळून हे मागणे आमी आराम करया बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमेन. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज अमका येवं तुजी खुशी सरकार जाता ती संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेले बक्षिता तशें आमची पातकां मुगोस आनी आमकां ताळणेंत पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरिया कृपेन भरलेले समधी जय संगता श्रेम तेर तूं सदैव आनी सदैव पावल जगत जेजो भगवंती मरिये देवाची माई आमा आपल्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार महिमा बापाक आनी पिता आनी पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आतां आनी सदां आसुरता आमेन. ह्या वेळार आमी प्रत्येक जावन देवाची स्तुती करया देवाक आमी अर्गां दिवया कित्याक देवाची स्तुती करतना आमकां समेस्तांक देवाची काकुळटांनी करपा लाभता. देखून 105 अध्यायांत किर्तनाच्या ग्रंथांत 105 अध्यायांत सांगता हालेलुया म्हणून सर्वेस्पराक अर्गां दिया ताचें नांव उलो मारा पर्जां मदें ताची कृत्यां परगट करा ताका गितां गाया ताची स्तुती करा ताची असर्यां वर्णिया ताच्या पवित्र नांवान अभिमान बगा सर्वेस्पराक सोदतल्यांची खाल जावं उल्हास. आज आमी सर्वेस्पराक सोदूंक सर्वेस्परा मेळूंक सर्वेस्परा स्तुती करूंक आमी सांगता मेळ्ळ्या तर आमचे काळ जावं संतोश आमची मनां उल्हासूं कित्याक देव आमचे सांगता आसा आनी स्तुतेच्या सिंहासनार तो बसून आसा म्हणून सांगता पवित्र पुस्तक 22व्या किर्तनाच्या ग्रंथ अध्यायांत 3ऱ्या वाक्यान आमकां तो सांगता. देखून ताची स्तुती करून ताका अर्गां दिवं ताची महिमा आमी वाकरूंक सांगता मेळया आनी देवाची स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. हिरा बाबरे खलबरे दगे शंतर बरे करबले रकल जीसस. थैंक यू लॉर्ड जीसस. प्रेज द लॉर्ड. ग्लोरीफाई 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 माइटी गॉड. हालेलुया. वर्शिप लॉर्ड जीसस. हिरा बाबरे खलबरे दगे शंतर बरे करबले रकल जीसस. थैंक यू जीसस. थैंक यू लॉर्ड. थैंक यू लॉर्ड. थैंक यू लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. ग्लोरीफाई माइटी गॉड. हालेलुया. वर्शिप लॉर्ड जीसस. बाबा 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 रकलबरे हिरा बाबा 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 हिरा बाबा हिरा बाबा रकल शंतर बरे करबले रकल जीसस. थैंक यू लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. ग्लोरीफाई माइटी गॉड. हालेलुया. वर्शिप Lord Jesus, thank you Lord. हीरा बाबा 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 रखले बरं जरा बाबा सगळी स्तुती करा जीपेच्या देना स्तुती करा देवाची स्तुती करा वा रखा बाबा हीरा लका बाबा शंतर बरं कर मला रखला बरं जगदिया वो रखा बाबा बाबा ये पवित्र आत्मा तो देवनी पवित्र आत्मा देवनी स्तुती करून आमका शिकाय हर गांधी आमका तुका शिकाय बाबा बाई रखला कर शंतर बरं कर मला रखला बरं वो रखा हीरा लका बाबा शंतर बरं कर मला रखला बरं वा बाबा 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 वो रे बाबा रखला बरं जीसस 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 थैंक यू जीसस. Thank you Lord, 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 thank you Lord. Praise the Lord, glorify and mighty God, hallelujah, worship Lord Jesus, Jesus, Jesus. Thank you Lord, thank you Lord, thank you Lord, thank you Lord. Praise the Lord, glorify and mighty God, hallelujah, worship Lord Jesus. Ira baba re khale bere
Chandara Karbala Jesus, increase of viewers, Lord Jesus, hallelujah, hallelujah, hallelujah. Each and everyone, Lord Jesus, Papa, on पूरा Papa चमक जाके नजर सगळं तुझे तुझा पवित्र आत्मा अभिषेक वाळून दे आपल्यावर हीरा बाबा रे कल बरे चंदर बरे Karbala रे कल Jesus, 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 Jesus. त्याला भेटून देवाची स्तुती करूया देवा के मार्ग देऊया. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನೂರಕ್ಕೆ ನೂರರಷ್ಟು ನಿಮ್ಮನೇ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ನೂರಕ್ಕೆ ನೂರರಷ್ಟು ನಿಮ್ಮನೇ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ಮನುಷ್ಯರ ಮುಂದೇನ ತಲೆಬಾಗಿ ಹೋಗದಂತೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಸಂತೋಷಗೊಳಿಸಿಯಪ್ಪ, ಮನುಷ್ಯರ ಮುಂದೆ ಅವಮಾನ ಆಗದಂತೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಸಂತೋಷಗೊಳಿಸಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನಿಮ್ಮನ್ನಲ್ಲದೆ ಯಾರು ನನ್ನ ಹೆತ್ತುವ, ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನಲ್ಲದೆ ಯಾರು ನನ್ನ ಹೆತ್ತುವ, ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ಐಶ್ವರ್ಯ ಘನವು ನಿಮ್ಮಿಂದ ದೊರೆಯುವುದು, ಆಳ್ವಿಕೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಮಾರ್ಗದಿ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ಐಶ್ವರ್ಯ ಘನವು ನಿಮ್ಮಿಂದ ದೊರೆಯುವುದು, ಆಳ್ವಿಕೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಮಾರ್ಗದಿ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ಯೇಸುವೇ ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನಿಮ್ಮನ್ನಲ್ಲದೆ ಯಾರು ನನ್ನ ಹೆತ್ತುವ,
ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನಲ್ಲದೆ ಯಾರು ನನ್ನ ಹೆತ್ತುವ. ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ಐಶ್ವರ್ಯತನವು ನಿನ್ನಿಂದ ದೊರೆಯುವುದು. ಆಳ್ವಿಕೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಮಾರ್ಗದಿ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ಐಶ್ವರ್ಯ ಘನವು ನಿಮ್ಮಿಂದ ದೊರೆಯುವುದು. ಆಳ್ವಿಕೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಮಾರ್ಗದಿ ನಡೆಸಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ. ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ. ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ. ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ಯೇಸುವೇ ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ, ಯೇಸುವೇ ಮಹಿಮೆ, ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ. ಹಲರಬಶಿಯ ಥರಬಬಬ ಎಲ್ಲ ಸ್ತುತಿಗೆ ಪಾತ್ರ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲಮಶಿಯ ಥರಬಬಬ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಮಹಿಮೆಯ ದೇವರು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧನೆ ವಂದನೆ ಯೇಸುವೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಸ್ತುತಿ ಕರಿಯ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ. ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ. ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ. ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ. ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ಆರಾಧನೆ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ಆರಾಧನೆ. ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. Open up your floodgates and pour out your spirit. Open up your floodgates and pour out your spirit. In the name of Jesus Christ, the Spirit of God anoint us with your fire, with your fire, with your fire. शांती समाधान घरने असो तुझी स्तुती करताना सगळं वाईटाच्या सत्याच्या घरण्याच्या नामाने मी ब्रेक करताना बाईंड करताना ते सगळं सुटका जोडून द्यावं तुझ्या नामान समेत हर एकल्याची घर आशीर्वाद जाऊन द्यावं, हर एकल्याची घराने आशीर्वाद जाऊन द्यावं, हर एकल्याची मुलगी आशीर्वाद जाऊन द्यावं. हीरा बाबा रे कर शंकर बरे कर मला कर जीजा. हालेलुया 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 यीशुवे हालेलुया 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 यीशुवे आराधने यीशुवे महिमे यीशुवे आराधने हालेलुया. Thank you Jesus, thank you Lord, thank you Jesus, thank you Jesus. Hallelujah hallelujah hallelujah. Praise the Lord, glory and mighty God, hallelujah. Worship Lord Jesus, thank you Father, thank you Jesus, thank you Lord, thank you Lord, thank you Lord. Praise the Lord, glory and mighty God, hallelujah. Worship Lord Jesus, thank you Father, thank you Jesus, thank you Lord, thank you Lord. Praise the Lord, glory and mighty God, hallelujah. Worship Lord Jesus, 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 Jesus.
प्रेज लॉर्ड. प्रेज लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. देवाची काकूल देवाची कृपा आज वाळती आसा, अभिषेक आमचेर वाळती आसा, देखून आमी रिसीव करया. आज सगळीं आमी जी कोण आज ह्या मागण्या आयटन जाता सगळीं आमी रिसीव करया, कित्याक पवित्र आत्मे सखत वाळती आसा. देवाक अर्घ दिता, त्या स्तुती करतना विशेष तरेन तेचे अभिषेक, तेचे अनॉयंटींग आमकां मेळती आसा. ह्या घडी विशेष जावन आमची घरां, आमचे कुटुंब सगळें बरें जाते आसा. देखून देवाचेर फातयेनी दवरून, देवाचेर विश्वास दवरून, देवाचेर भावार्थ दवरून तेच्या महिमे खातीर आमी अर्घां दिवया, स्तुती करया. कित्याक जेजू इतलेंच सांगता, हर एका मनशाक कळून देवाची स्तुती करूंक जाय. देवान केले उपकार पावडूंक जाय, ताणें केले उपकार मोतीन धाडूंक जाय आनी तेची स्तुती करूंक जाय म्हणून पवित्र पुस्तक आमकां सांगता. आनी कोलोसेकारांक बरयल्ल्या पत्रांत सांगता, तुमी देवाची स्तुती करा, हर एक दीत कितें करता ते सुम्याच्या महिमे खातीर करा आनी देवाची स्तुती करा, देवाक अर्घां दिवया. तुमी करचे हर एक काम, हर एक कितें तुमी दिसा करता ते सगळें देवाच्या महिमे खातीर करा म्हणून सांगता. देखून आमी देवाची स्तुती करया. कित्याक संतोष पाव परत आमकां सांगता, संतोष पाव फिलिपिकारांक बरयल्लें पत्र 4 वाक्यान सांगता संतोष पावा म्हणटा. देखून आमी संतोष पावया, देव आमचे सांगता आसा. देखून आमची सगळी बेजाराय खंत कितें आसा ती सगळी आमचे ताण पयस करता, आमचे कुटुंब आशिर्वादीत करता. देवा एकल्यान घरांत देवाची स्तुती केल्यार ते सगळें घर देव वाचाव करता. देखून आमकां आज विसरून काडला देवाची स्तुती करूं, देवाक अर्घां दिवंक. थोड्या जाणां आमकां विसरून काडला जाल्यार वन्य आमी कितले जाणां आसात देवाची महिमा आमी देखतले. आज देवाची काकुळतानी कृपा आमकां मेळटली, आमच्या जिवितांत अजापूण अद्भुतां घडटली. कित्याक तो एकलो मात्र आमकां आसरो, ताच्या आश्रयाखाल आमी रावोंक जाय म्हणून सांगता. देवाच्या आश्रयाल कीर्तन 91 सांगता, सगळें देवाच्या आश्रयाखाल आमी रावोंक जाय. आनी जेजू आमकां सांगता ताच्या आश्रयाखाल रावल्यार तो आमकां हर एक कितें जाय ह्या संवसारांत सगळें तो फावो करता. आमच्यो कुशीक हजार जण मरण पडल्यार आमकां कांय परवा करचें ना. कित्याक कितलो लोक कितले व्हायरस कालें जाल्यार देवाच्या भुरग्यांक ते कितेंय टच करचें ना. देवाच्या भुरग्यांक कितें पाडाव करूंक सोदचें ना. ते सगळें कितें व्हायरस आतां सरता म्हणटा ते म्हणटात ना, आमी भियेना, आमी देवाच्या सांगता आसा. देव आमच्या सांगता आसतना आमकां आपडटलो. ह्या आमच्या भितर खंयचे व्हायरस येतले ते साथ दितना. देखून पातकातावन आमी मेकळे जावया, देवाची स्तुती करया, देवाक आमी अर्घां दिवया. कित्याक ताचो आसरो सोदतल्यांक तो आमकां खाली हातांनी सोडिना, त्याच्या आश्रयान आमकां रावोंक दिता. देव एक कोंबी आपल्या पिलांक कशें पकड्या पलत्यार कान घेवन रक्षण दिता, की तशें देव आमकां रक्षण दिता म्हणटा पवित्र पुस्तक. देखून जेजू आज रक्षण दिता आमकां, ह्या रक्षणाखाल आमी आसा. देखून आज म्हणसर आमी जिवंत आसा देवाची महिमा वर्णुच्या खातीर, देवाची स्तुती करचे खातीर आमकां सांगात हाडला आज. देखून आमी देवाची स्तुती करया, देवाक आमी अर्घां दिवया, देवाची महिमा आमी वाखणया. ह्या घडी ఆశ్రయము నీనే యేసయ్యా, ನನ್ನ ಆಧಾರವು ನೀನೇ యేసయ్యా. ఆశ్రయము ನೀನೇ యేసయ్యా, ನನ್ನ ಆಧಾರವು ನೀನೇ యేసయ్ಯಾ. ನಿನ್ನಿಂದಾಗಾದ ಕಾರ್ಯವು ಒಂದೂವಿಲ್ಲ, ನಿನ್ನಿಂದೆಲ್ಲವೂ ಸಾಧ್ಯವಯ್ಯಾ. ನಿನ್ನಿಂದಾಗದ ಕಾರ್ಯವು ಒಂದೂ ಇಲ್ಲ, ನಿನ್ನಿಂದೆಲ್ಲವೂ ಸಾಧ್ಯವಯ್ಯಾ. ಇದುವರೆಗೂ ನನ್ನ ನಡೆಸಿದ ಎಬೆನೇಜರ್ ನೀನೇ ಅಯ್ಯಾ. ಇದುವರೆಗೂ ನನ್ನ ನಡೆಸಿದ ಎಬೆನೇಜರ್ ನೀನೇ ಅಯ್ಯಾ. ಆರಾಧನೆ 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 ಪ್ರಿಯ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಕರ್ತನೇ
ಆರಾಧನೆ ಆಶ್ರಯವೋ ನೀನೇ యేసయ్య ಆಧಾರವು ನೀನೇ యేసయ్య ಆಶ್ರಯವೋ ನೀನೇ యేసయ్య ನನ್ನ ಆಧಾರವು ನೀನೇ యేసయ్య कष्ट आता दिसा देव आमचे सांगत आसा आमच्या दोळ्यांतले सगळे दुःख बसून तो आमकां तर वायटांतले निवारता कष्ट आमचे हालू करता निराशपण सलवणी आमचे तान पयस करता देखून त्याचे सुख आमी आराधन करया ताची आमी स्तुती करया ताका आमी महिमा दिवया कित्याक तो देवाचो देव जावन आसा धनियाचो धनी तो व्हडचो देव तो द्वितीय पुस्तक 10:17 वाक्य सांगता आनी आमकां तो जाय जाल्यार सगळें तो दिता देखून आशिर्वादान भरलेले जिवीत आमी मेळच्या खातीर आज आमी मागया आनी ताची आमी स्तुती करया ಕಷ್ಟದ ದಿನದಿ ನನ್ನಯ ಜೊತೆಗಾರನೇ ನನ್ನ ಕಣ್ಣೀರಿನ ಸಮಯದಲ್ಲಿ ಕಷ್ಟದ ದಿನದಿ ನನ್ನಯ ಜೊತೆಗಾರನೇ ನನ್ನ ಕಣ್ಣೀರಿನ ಸಮಯದಲ್ಲಿ ನನ್ನ ಕಾಣುವ ನನ್ನ ಒಡೆಯನೇ ಎಲ್ರೋಯಿ ನೀನೇ ಅಯ್ಯ ನನ್ನ ಕಾಣುವ ನನ್ನ ಒಡೆಯನೇ ಎಲ್ರೋಯಿ ನೀನೇ ಅಯ್ಯ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವೇ pour out your fire upon us as we worship you ಆಶ್ರಯವು ನೀನೇ ಆಶ್ರಯವೋ ನೀನೇ యేసయ్య ನನ್ನ ಆಧಾರವು ನೀನೇ యేసయ్య ಆಶ್ರಯವೋ ಯೇಸುವೇ ನನ್ನ ಆಧಾರವು ನೀನೇ యేసయ్య ನಾ ಹೋಗುವ ಮಾರ್ಗದಿ ನನ್ನ ನಡೆಸಿ ಬಂದೆ ನಾನು ಕಲ್ಲಿಗೆ ತಗಲದಂತೆ ನಾ ಹೋಗುವ ಮಾರ್ಗದಿ ನನ್ನ ನಡೆಸಿ ಬಂದೆ ನಾನು ಕಲ್ಲಿಗೆ ತಗಲದಂತೆ ನನ್ನ ನಡೆಸಿದ ಸರ್ವಶಕ್ತನೇ ಎಲ್ ಶಾಡೈ ನೀನೇ ಅಯ್ಯ ನನ್ನ ನಡೆಸಿದ ಸರ್ವಶಕ್ತನೇ ಎಲ್ ಶಾಡೈ ನೀನೇ ಅಯ್ಯ ಆರಾಧನೆ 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 ಆಶ್ರಯವು ನೀನೇ ಆಶ್ರಯವು ನೀನೇ యేసయ్య ನನ್ನ ಆಧಾರವು ನೀನೇ యేసయ్య ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ಆಶ್ರಯ worship you worship you worship you ilara khambara bushala baba యేసయ్య ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ
ಯೇಸುವೆ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ಮಹಿಮೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಮಹಿಮೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಪ್ರಭುವೆ ಸಕಲ ಸ್ತುತಿಕರಿಯ ಯಾವೆಲ್ಲ ಶಿಖಾಲಾರ ಬಾಬಾ ಆರಾಧನೆ ಸ್ತುತಿ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಮಹಿಮೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ನಮ್ಮ ಸ್ತುತಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ವಾಸಿಸುವ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ಪ್ರಭು ಆರಾಧನೆ ಮಹಿಮೆ ಯೇಸುವೆ ಮಹಿಮೆ ಯೇಸುವೆ ಮಹಿಮೆ ಯೇಸುವೆ pour out your fire upon us, Lord. Let your people be touched. Everyone who has gathered in your name today, let them be touched. Let them be touched by your holy fire. Let your holy fire descend. Let your presence overwhelm us. Worship you, Aradhane Yeshuve, Mahime Yeshuve, Mahime Yeshuve, Mahime Yeshuve. Aradhane, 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 Aradhane. Oh Yeshuve, Aradhane Yeshuve. Aradhane, Aradhane, Shikhalara Kalabati Andarandara Kandala Barakandala Aradhane, Aradhane, Yeshuve Aradhane, Prabhu Aradhane Nimage, Okolo Borobo Shita ta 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 Aradhane, Aradhane, Yeshuve Aradhane, આપોડ છે આપોડ હરી એકલા કાપડ છે સુડખા દી હરી એકલા જે પીડા જરા ગુણ સમજી આવળા જેસુ તો આરાધન કરતા તો મહિમા દીતા તુજ હજાર પણ હરી એકલા ભગું મેળો દી આવળા હરી એકલા જે હજાર પણ ગોળકું મેળો દી હરી એકલા જે જીવિત અભિષેક દેવોની યોદી અભિષેક દેવોની યોદી અનોઇન્ટિંગ દેવોની યોદી અંક ભગું કૃપા મેળો દી આવળા ઈરા બાપા બાપા રખલા બરાદા શંદર બરે કલ બરે કલ થેન્ક યુ ફાધર Yeshuve Aradhane, Yeshuve Aradhane. Thank you, Lord. Shandar Barakar Barakala Jesus, Jesus, Yeshuve Nimage Aradhane. मुकल्या जीविताविषयी मस्त कंत करच्या मस्त भियाण असलेल्या कुटुंबाक जेजू सुटका दिते असा मुखार कितें करता कोण ना म्हज्या भुरग्यांक कितें करता कोण ना कशें येता कोण ना म्हण असले कंत करची मनशां आज आमच्या ह्या ग्रुपांत आसात जॉयन जाल्ली आसात असले कंत करचे आसा जेजू तांकां आपडटा तांची कंत बेजाराय सगळी काडटा जेजूचेर विश्वास दवरून बावार्थ दवरून जियोंक देव आपोवन दिते आसा ताचेर विश्वास दवरूंक कित्याक ताचेर विश्वास दवरलो कोणूच निराश जाल्लो ना कोणूच वायट जालें ताच्या भुरग्यांच्या भुरग्यांक पळोवन शे भाग तांकां मेळटले म्हणटा देखून आमी सगळे देवाचेर विश्वास दवरून कोणाक पुराय ह्या विशयान मुखल्या जिविताच्या फुडारा विशयान कितें भें आसा ह्या भुरग्यांच्या फुडार कसो जाता म्हण चिंता करतात असले पुरा कितें पुरा आसा हे सगळे जेजूच्या पांयां ताला भेटोवन दिया हें नाका आमकां सगळे देव पळोवनात आमच्या भुरग्यांक देव चलोवन व्हरता कितें जाय तें देव तांकां दया करता कित्याक आमी सारक्या रितीन असल्यार जालें आमी देवाच्या वाट्यान असल्यार जालें देव आमच्या संगता रावून वावर करता आमच्या सांगता आसा तो आमच्या जिवितांत येता तो देखून ताचे अभिषेक आमी एनॉयंटींग आमी रिसीव करया पवित्र आत्म्याची मजत आमी मागया आमच्या कुटुंबाचेर आमच्या भुरग्यां मळाचेर पवित्र आत्मा देवण येवं दी म्हणून मागया तांच्या एज्युकेशनाचेर तांच्या फुडाराचेर तांकां मुखार जावचे सगळे समृद्धीचे जिवीत मेळचे खातीर पवित्र आत्मा तांकां अभिषेक करून दी सर वायट आतां जेजू पवित्र आत्मा मारिफात राखून व्हरून दी पवित्र आत्म्याचो उजो तांच्या जिवितांत पेटोवन दी आमच्या जिवितांत पेटोवन दी हर एक कितें वायट आसा खोटेपण आसा देवाक मानवनांतल्यान आसा सगळें आमच्या जिवितांतल्या भस्मून उडोवन दी पवित्र आत्मा जे उज्यान आमकां भस्मून नितळ करून दी पवित्र करून दी कित्याक आमकां तो आनंद बरी सोन वचना
पगार आमकां एक मजतदार ताणें पटयला. तो मजतदार आमचो आमी ह्या संवसारांत आसता म्हणसर आमच्या सांगात आसता आनी मुखल्या जिविताक तो आमकां आपोवन व्हरता. देखून भुरग्यांच्या जिवितांत तो पवित्र आत्मा आसा. मागया आमी ह्या वेळार दुसऱ्यांक कांय करूंक जायना. आमकां भुरगीं खंयच्या वायट सवय आयल्यार तांकां फाटयारचें देवाचें काम जावन आसा. आमी देवाच्या पांयां तळार रावून आमी मागता आसतना कितल्या वायटांत आसल्यार जेजू तांकां आपोवन हाडटलो फाटी. सैन मोनिका मागतली आपल्या पुता खातीर, अगोस्टिना खातीर. ते मागणे मारतले तिका ती सगळें मागून जेजू मुखार रावून मागणें करतली, सगळें सरेंडर करतली. अगुस्तीन परिवर्तन जावना गे, ओगलो एक दोतोर जालो ना गे, बिस्पो जालो ना गे. तो कितलें व्हडलें देवाचें आशिर्वाद ताका मेळ्ळें हे आवयच्या मागण्यात. देखून आमी मागता आसतना आमच्या भुरग्यांक कशें वायट जावचें साथ दितना हो भावार्थ आमी दवरया. आमच्या भुरगीं सारक्या वाटे खंडीत जावन येतली. आमच्या भुरगीं अभिवृद्धी तांच्या जिवितांत जातली, समृद्धीचें जिवीत तांकां मेळटलें, बरी बरी कामां मेळटलें, बरें एज्युकेशन मेळटलें. असलें आमी चिंतप, पॉझिटिव्ह आमी चिंतून देवाक आमी स्तुती करया, देवाक मेर्ग दिवया आनी पवित्र आत्म्याची मजत आमी मागया. कित्याक तो पवित्र आत्मा आमकां सगळ्या शिकयता, शिकोवन दिता, देवाच्या उतराची गूढ अर्थ आमकां कळीत करता, आमच्या जिवितांत नवें जावं हाडटा आनी अजापाने अद्भुत आमच्या जिवितांत तो करता. कित्याक देव आमच्या जिवितांत अजापाने अद्भुत करता तो पवित्र आत्मा मारिफात. आनी पवित्र आत्मा आमचे ते येवं दी म्हणून मागया. आमच्या जिवितांत, आमच्या कुटुंबांत, आमच्या घरांत आमी वस्ती करच्या सगळ्या कामाचेर आमी हर एकल्याचेर पवित्र आत्मा देवणे, आमच्या भुरग्यांचेर देवणे, तांच्या एज्युकेशनांत, तांच्या फुडाराचेर पवित्र आत्मा तांकां सांगात दिवं दी म्हणून मागया. हर वायटांतल्या, अवघडांतल्या, अनवरांतल्या, पिडेशिड्यांतल्या, उचित मरणांतल्या, वाडसत्या हातांतल्या, दुस्तकाच्या पदव्यांतल्या, माटमंत्रा प्रतिस्पना नाडीगाडीच्या सत्यांतल्या तो पवित्र आत्मा आमकां राखून दी, सांबाळून दी. खंयचे वायट खंयचे बरें म्हणलें समजून आमकां तो दिवं दी आनी कुडीच्या ओडण्यातून आमकां पयस दवरून दी, संवसाराच्या आशा आकांक्षेतून आमकां मेकळे करून दी आनी देवा सांगता जियोची कृपा तो पवित्र आत्मा आमकां दिवं दी म्हणून ह्या वेळार आमी मागया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. हीरा बाबा रक बाबा वारिया बाबा रकला बरादा शंदर बरे कर बला रखल जीसस. थैंक यू लॉर्ड, प्रेज यू लॉर्ड, ग्लोरीफाई एंड माइटी गॉड, हालेलुया, वर्शिप लॉर्ड जीसस. थैंक यू जीसस. पवित्र देव तू पवित्र कर, पवित्र देव तू, पवित्र देव तू आमकां तू पवित्र कर, पवित्र देव तू, पवित्र देव तू आमकां तू पवित्र कर. सुमिया देवा आमकां तू पवित्र कर. सुमिया देवा आमकां तू पवित्र कर. आत्म्या ये तू ये, आत्म्या ये, आत्म्या ये तू ये, आत्म्या ये, आत्म्या ये तू ये, आत्म्या ये देव तू ये, आत्म्या ये तू ये, आत्म्या ये, आत्म्या ये तू ये, आत्म्या ये पवित्र देव तू, आत्म्या ये तू ये, आत्म्या ये देवोन आमचेर, आत्म्या ये तू ये, आत्म्या ये बाबा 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 शखरा बाबा बाबा रोखोबो शराबारा. पवित्र देव तू, पवित्र देव तू आमकां तू पवित्र कर. समर्पिता तुका योजना जारी कर पवित्र आत्मा. आमच्या जीवितांत तू सांगात दी पवित्र आत्मा. वाईटाच्या सत्तेन झूज म्हणून आमकां करपा दी पवित्र आत्मा. तुझ्या उजान बसून आमकां नितळ कर पवित्र आत्मा. हर एक पापाचे ओढणे आमचे ताण उमटून काढ पवित्र आत्मा. संसाराचे अटॅचमेंट सगळे उमटून काढ पवित्र आत्मा. देवा सांगता जीवनची कृपा आमकां दी पवित्र आत्मा. या वेळार तू आमच्या सांगात दी पवित्र आत्मा. आमकां उपयोग कर पवित्र आत्मा. बळादीक तरान आमकां उपयोग कर. आमच्या भुरग्यांक तुझ्या राजा खातीर उपयोग कर. आमच्या भुरग्यांचे एज्युकेशन, सगळ्यांच्या भुरग्यांचे एज्युकेशन फुडार
कर भरो कर पवित्र आत्मा वाला सत्यन भरो बाबा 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 रखला बरे आत्म्या ये तू ये आत्मा ये देवो तू ये आत्म्या ये अभिषेकित कर आत्मा ये Shakara ba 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 ba. Pour out your fire on us. आत्म्या ये तू ये आत्म्या ये अभिषेकित कर हमका आत्मा ये आत्म्या ये तू ये आत्म्या आत्मा ये ये आत्म्या ये आत्म्या ये तू ये आत्म्या ये और तू हमका आत्म्या ये तू ये आत्म्या ये ओरा बाबा आत्म्या तू ये आत्म्या ये शालारा बाबा आत्म्या ये तू ये आत्म्या ये आलारा बाबा बाबा एकलांची मत परिवर्तन करायची सगळ्यांचे मत परिवर्तन कर कालचा परिवर्तन कर तुझे ते नका ओढ तुझे संगता जीव कृपादी पवित्र आत्मा सत्यन बोल मारे का बाबा इरब शंकर बर करबल रकल जीजा थैंक यू फादर थैंक यू जीजा थैंक यू प्रेज द ग्लोरी एंड माइट गॉड हालेलुया वर्शिप लॉर्ड जीजा इरब बर रकल बर शंकर आत्म्या ये तू ये आत्म्या ये आत्म्या ये तू ये आत्म्या ये आत्म्या ये तू ये आत्म्या ये भेटता माकास तुका बाबा बाबा रखा बाबा सर्व साव तुका दिता कोई समय भेटता सगळे जीवित तुका समर्पण करतो सगळे जीवित तुझ्या पायांतळा भेटून देतो तू आमचे देवोनी ये पवित्र आमचे ते येऊन तुंगळाई कर नाका आमची बिरमत पाव आमची काकल कर आमका देवाची बुरकी सावचे योग्य आमका कर आमका स्तुती करू आराधना करू तुझ्या उतार ऐकून तुझ्या उतराची समजणे आमका दी आमची काळ जमाना तुझ्या उतरा उक्ती सांग देत पवित्रात्मा या वेळात पवित्रात्मा मजत कर आमका कसे सांभाळून तुझ्या उतार प्रकट करताना लिडियाचे काळीच तुवें उक्ते केले की तसे आमची हर एकल्याची काळ उक्ती कर तुझ्या उतराक आमका अभिषेक कर आमका सत्यन बोर या वेळा हर एक किती पुरा देवाच्या उतराक आड येतात ते सगळे बेंडून नितळ कर पवित्र कर आमचे जीवित सगळं बेंडून नितळ कर पवित्र कर आमका महिमेच्या ध्यानाने आमका तो भर तुझ्या पवित्रात्म्या तुझ्या ध्यानाने तुझ्या पळाने आमका नेट या वेळा तुझ्या सत्यन भर तुझं सांगत आमका नी पवित्रात्म्या हालेलुया बाबा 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 इराला का बाबा शंदर बर करबल रे जीजा जिनिये मोजा संग तुनी आत्म्या ये तू ये आत्म्या ये तू ये आत्म्या ये शालारा बाबा बाबा आत्म्या ये तू ये आत्म्या ये शालारा बाबा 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 आत्म्या ये तू ये आत्म्या ये पवित्र देव तू आमका तू पवित्र कर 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 शकालारा आमका तू पवित्र कर शिथोरोबो आमका तू पवित्र कर हालाबा शथाला आमका तू पवित्र कर आमका तू पवित्र कर
Fill us with fresh anointing, Lord. Thala bara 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 स्तुति करे अर्घ दिव्या हाला राखा राबा शिंदा राखा thala bara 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 शीतलो रोकोंदलो bara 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 amkai tu पवित्र कर शिखरा राबा बाबा amkai tu पवित्र कर shakala rakara rakala rakala ba shatatara shakala rakala raba shatara ba thala bara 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 amkai tu पवित्र shakala raba ba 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 amkai tu पवित्र कर amkai tu पवित्र कर amkai tu पवित्र कर amkai tu पवित्र कर यीशुआ राखुतोरबो amkai tu पवित्र कर akala kala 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 amkai tu पवित्र कर amkai tu पवित्र. Thank you Jesus, thank you Lord. Akati katara baba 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 ergantu kasumya ergantu kasumya shitara ra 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 to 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 robo shatandara batikimbo rokombo robo. Thank you Jesus for your wonderful presence. Thank you Jesus. Ingangangangangara kambara robo shadara. Thank you Jesus. Shalabara bara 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 bara. Thank you. Praise the Lord. Glory for mighty God. Hallelujah. Worship you, Jesus. Thank you, Father. Thank you, Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Argant ka samaya Jesus. Glab ka samaya Jesus. Aradan ka samaya Jesus. Harsitam ka samaya. Jai ka samaya Jesus. Hosanna ka samaya Jesus. Hallelujah. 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 Argant ka Jesus. Mahima ka Jesus. Glab ka Jesus. वंदन तुका जज वैभव तुका जज रदान तुका जज नमान तुका जज प्रणाम तुका जज अगोलिस्तान तुका जय तुका जज वजाना तुका जज चिल्लाऊं दे. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. थोडं वेळ आम्ही देवाच्या उतारणी हाल करूया. आज प्रत्येक जण विषय असा आम्ही घेतले ते अभिषेक anointing. आम्ही घेतला ते अभिषेक आणि आम्ही अभिषेक झाले सगळी आम्ही जी कोण क्रिस्ताक पाती येतात क्रिस्ताचेर भरवसो दवरून जियेतात क्रिस्त आमचो सोडवणदार आमी रक्षक म्हणून मानून घेतला ते सगळे अभिषेक जाल्ले. अभिषेक नासल्यार ते पुरा मानून घेवंक आमच्यान जायना. देखून मानून घेतला जाल्यार अभिषेक आमचेर आसा. अभिषेक जाल्ले आमी आनी देवाचें उतर आज ह्या अभिषेका विशयींत आमी पळोवन काडून घेवया. देवाचें उतर कितें आमकां सांगता कशें आमी तें देवाचें उतर आमकां अभिषेक केल्ल्या विशयींत सांगता त्या विशयींत आज आमी थोडो वेळ आमी नियाळ करया. कित्याक देवाची महिमा विशेष जावन आसा. देवाची काकुळत विशेष जावन आसा. ह्या वेळार देवाची काकुळत विशेष जावन आसा. देखून आज आमी हे देवाचें उतार आमी आयकुया. जो आमचें पयलें पत्र आमकां सांगता 2 अध्याय 20 आनी 7 वाक्यां 1 John chapter 2 verse 27. जो आमचें पयलें पत्र 2 अध्याय 20 आनी 7 वाक्यां तुमी ताचे तावन घेतलेली मागणी आमी देवा तावन घेतलेली मागणी ताचे तावन म्हळ्यार देवा तावन घेतलेली मागणी तुमचे सवे आसता पर्यंत आमचे भितर ते आसता पर्यंत हेर खंयच्याय शिक्षकांची तुमकां गरज ना म्हणटा. कित्याक जें कितें अभिषेक घेतला तो शिक्षक जावन आसा तो पवित्र आत्मा जावन आसा तो एडवोकेट जावन आसा तो बरो शिक्षक जावन आसा. देखून आमकां आनी एका शिक्षकाची गरज पडची ना म्हणटा. जर आमी ते अभिषेक मानून घेतल्यार आनी अभिषेक आसा म्हणून आमी वळखून घेतल्यार आनी ते पवित्र आत्मा कडेन मागल्यार तो अभिषेक केल्लो तो पवित्र आत्मा आमकां ही मागणी केल्लो पवित्र आत्मा आमकां शिक्षक जावन आमच्या जिवितांत शिकयता सगळें. आनी ताची मागणीच तुमकां सर संगती विशयींत शिकयता. ताची मागणी ना पवित्र आत्म्याची मागणी पवित्र आत्म्याचे अभिषेक आमकां सर संगती विशयींत तो शिकयता. पवित्र पुस्तकाची गूंड आमकां नियाळ करूंक जाता. गूंड अर्थ आमकां समजोवचे बरी पवित्र आत्मा आमकां मोठी गुजवाड दिता. आनी ती मागणी आमी काण गेल्या खंय कपालाचेर आमी मागणी काण गेल्या आमच्या तकलेचेर आमी ती मागणी काण गेल्या आनी ती मागणी जावन आसा आमकां ह्या विशयींत शिकयता. ती मागणी खरी ती फोडकिरी न्हय ती खरी ते नीज जावन पवित्र पुस्तकांत कितें आसा त्यांची तित्त मागणी आमी काण गेली. आनी एक फावटी आमकां प्रत्येक वचून मागणी काण घेवची म्हणून गरज ना. कित्याक आमी काण गेल्ली मागणीत ती खरी मागणी जावन आसा ती फोडकिरी न्हय. तर तुमकां शिकयलां त्या प्रमाणे क्रिस्त सवय जियेया.
ती मागणी आमचे ते असं जाल्यार ते अभिषेक आमी कान गेल्ले असं जाल्यार आमचे ते अभिषेक केल्ले देवान आमकां क्रिस्मा मारिफात आनी बॅप्टिस्मा मारिफात आमचे बौतिस्म दितना आमकां ते मागणी आमकां केल्ली आनी माथ्याचेर उदक वतून आमकां तें अभिषेक केल्लें कपलाचेर तेला खुरीसकान आमकां अभिषेक केल्लें क्रिस्मा दितांक आमकां ताणें अभिषेक केल्लें तर ह्यो मागणी जावन आसात पवित्र आत्म्याचो संकेत आमी काण गेल्लो आनी ती पवित्र आत्म्याचे सकत आमचें तें आसल्यार आमकां सगळें शिकयता त्या प्रत्येक जावन हें आमी मानून घेवचें देखून हे प्रत्येक जावन आमी हें देवान आमकां एक मागणी केल्या देवान आमकां पवित्र केलां देवान आमकां तेल आयलां म्हणटा पवित्र पुस्तक देवान म्हाका आनी तुका तेल आयलां ते तेलावणी जावन आसा आमकां नितळ करता पवित्र करता आनी पवित्र आत्म्याच्या उतरान पवित्र आत्म्याच्या सक्तेन आमकां पवित्र पुस्तकाची समजोणी दिता आनी आमकां शिकोवन दिता देखून जोआच्या पयल्या पत्रांत 2 अध्याय 20वें वाक्य सांगता 1 John chapter 2 verse 20 आमकां सांगता पूण भाग्यवंतान तुमकां मागल्यान कोणे भाग्यवंतान सर्वेश्वर देवानंत तुमकां मागल्यान खंयच्याय एका मनशान न्हय आमकां मागलें म्हाका आनी तुका मागलें भाग्यवंतान आमकां मागल्यांत देखून सर संगतीची तुमकां समजोनी मेळ्ळ्या सर संगती विशयान समजोनी मेळ्ळ्या ही मागणी ही पवित्र आत्म्याची तेलावणी आमकां समजोनी दिता पवित्र पुस्तकाची समजोनी दिता कुटुंबांत कशें जियेचें म्हणलें समजोनी दिता भुरग्यांक कशें वागयचें म्हणलें समजोनी दिता आमचे संस्थे कशें चलयचें म्हणलें समजोनी दिता आमचें घर कशें आमी मुखार व्हरचें म्हणलें आमकां समजोनी दिता आमच्या कामांत आमी कशें वावुरचें म्हणलें समजोनी दिता ती मागणी आमी घेतिल्ली देखून आमी पळया इस्रायलांत आसलो इस्रायली लोक जुदेव तांचे इतले स्मार्ट तांचे इतले बरे कामां करतले मनीस संवसारांत कोणी ना कित्याक ती तांणी ती मागणी कान गेली आनी ती मानून घेतल्या आनी देखून ते चिरूक ते संवसारांत उसले माटार आसात आमी त्यात माटार देवान आमकां तित्त मागणी दिल्यात जुदेवांक दिल्ली मागणी आमकांय दिल्या देखून आमी कांय विंगड न्हय देखून आमी आज कित्याक फाटीं पडटा म्हळ्यार आमी कित्याक देवतान इल्ले पयस वेता आमकां संवसाराच्या आशा आकांक्षा आमी चड आमी मेतेर जाल्ल्या वरवीं ह्या कुडीच्यो ओडण्यो थांबोवंक आमी पळयल्ल्या वरवीं देखून आमी इल्लेशे ही मागणे विशय आमी समजून नातल्या वरवीं ही तेलावणी आमकां केल्ली कसली म्हूण आमकां समजून नातल्या वरवीं आज आमी आमच्या जिविता प्रमाणे आमी जियेन वेता आमकां कितें डिजायर आसा तें फुलफील करूंक तें आमी जैतेवन जावंक आमी पळयता पूण देवान कितें आमकां मागलां देवान कित्या खातीर मागलां सगळी समजोनी देवान आमकां दिल्या हर एक वस्तूंची समजोनी आमकां दिल्या कशें मनशा कडेन जियेचें म्हणलें समजोनी आमकां दिल्या देखून आमचो स्वार्थ सांडल्यार निस्वार्थ तरान जेजूच्या सांगत आमी जियेल्यार ही मागणी खरी जाता देखून आमकां देवाचें उतार मुखार सांगता इसाया प्रवादीचें पुस्तक 10 अध्याय 20 आनी 7 वाक्यां इसाया चॅप्टर 10 वर्स 27 अशें सांगता आमकां त्या दिसा ताचें वजें तुज्या खांदा वयलें सकला पडटलें जेन्ना आमी मागणी खान गेल्या ते जाल्यार आमच्या वयलें वजें खांदा वयलें सकला पडलां आनी तुजे घुमटेर ताणें घालां त्या जुवाचो नाश जातलो इसाया प्रवादी सांगता भशेन जुजाचें जिवीत पळया जुजे कसो तो इजिप्ताक पावलो गुलामगिरी कसो ताणें भावांनी तांकां विकलो आनी कशें थंय परव्याच्या आस्थानाक तो पावलो आनी कशें थंय जिवीत ताणें सरलें ताका कशें ताका बंदीन घालो थंय ताच्या बायलेन पंतपराच्या बायलेन ताका विशय कळून हें करून ताका ट्रॅप करून ताका सैतानाच्या अधीन पडचे बरी ताका केलें आनी जैलान पडचे बरी केलें पूण देव ताच्या सांगता आसलो म्हणटा ताका गोमट्याक संकळी घाल्यो आनी गोमट्याक ते रुखाटाची फळी घालून ताका बांदलो ताका ताचे गोमटे सगळे झरोवन गेल्ले म्हणटा पवित्र पुस्तक संकली सगळ्यो झरोवन गेल्ल्यो ताच्यो कितले वर्सां ताका भितर त्या जैलान पडचें पडलें जाल्यार देवान केल्ले प्रवाद ताच्या जिवितांत मुखार आयले आनी तो सक्सेस जालो ताणें घेतलेली ती मागणी ताच्या जिवितांत घेतलेली ती मागणी देवान मागिल्लें खंडी जावन तो सार्थक जालो आनी सगळ्या परव्याच्या रायाचो थंय आस्थान आसा तो अधिकारी जालो केदो व्हडलो अधिकारी तो जालो सगळें जिवीत ताणें व्हड बऱ्यान लोकांक सगळें बरें करून ताणें जिवीत सरलो व्हडलो पोस्ट ताका मेळ्ळो अशें ताचें अभिषेक एनॉयंटींग कितलें ताका विकल्यार न्ही 30 नाण्यांक विकल्यार न्ही खालें गेल्यार पूण ताचें अभिषेक ताच्या सांगता आसलें अभिषेक ताच्या सांगता आसलें तें एनॉयंटींग ताका सोडून घालूं ना ताच्या सांगता देव आसलो म्हणटा जैलांत देव ताच्या सांगता आसलो म्हणटा पवित्र पुस्तक
देखून आज देखून इसाया प्रवादी मारिफात हे आमी आयकल्लें उतर जावन आसा आमची मागणी आमकां सोडून घालना आमी घेतलें तें एनॉयंटींग बिलकुल सोडून घालिना ना कित्याक आमच्या वयलें वजें तें काण्ण उडयता आनी आमच्या गोमटेर ताणें घाल्लें तें जुवासो तो नाश करता आणि सगळे नाश करता सुटका दिता तसले अभिषेक या संसाराच्या आशा आकांक्षेतान आमी मेकळे जाता कुडीच्या वडण्यातान आमी मेकळे जाता खंयच्या संकलींनी आमकां वायटाच्या संकलींनी बांदून घाला ते संकली सगळे तुटून वतात तसले अभिषेक आमी घेतला मगच्या भाव आनी भयणी तसले एनॉयंटींग आमी घेतला ते एनॉयंटींग आमी स्वीकार करीचे आसता देखून आमी कोणाकी भियोंक ना संवसारांत भियेचे देवाक एकल्याक मात्र दुसऱ्या कोणाकी भियोंक ना कीर्तनाचो ग्रंथ आमकां सांगता 105 अध्याय 15वें वाक्य मकलेले आमी सगळे देखून म्हणून म्हज्या अभिशक्तांक हात लायनाकात म्हज्या प्रवाद्यांक कसल्यांत वायट करिनाकात अभिषिक्त म्हळ्यार सगळे आमी एका लेखान अभिषिक्त पूण उसले अभिषिक्त जावन आसात याजक जावन आसात आनी प्रवादी मस्तू लायक आज प्रवादी आसात जायते लायक प्रवाद करतात कितलो गी लोक आज प्रवादपण करता आनी मुखार जावचे संगती पयल्यान कळीत करता जायत्यो पुरा सांगलेले संगती सत जातात कित्याक देवा ताचें तें आसलें देवान ताचें तें घाल्लें तें अभिषेक हे मुखले संगती कळीत करतात देखून आमच्या चोर खंयच्याय अभिषिक्तांक हात लायनाका म्हण सांगता कोणाच्याच प्रवाद्यांक वायट करिनाका म्हणटा देखून आमी खंयच्याय विशयंत आमी अभिषिक्त जाल्ले जाल्यार आमचें तें एनॉयंटींग आसा म्हूण आमी मानून कान गेल्यार हेरां विशयंत आमी वायट उलयना हेरां विशयंत आमी हेरांची निंदा करना आमी जेंगे ते अन्याय जाता तेचें खंडन आमी करता करिजेत्त खंडीत जावन खंडन करिजेत्त कोणीय वायट करता जाल्यार तें सोंसून रावोंक जायना खंडीत जावन खंडन करिचें कित्याक आमचे भितर आसलें तें अभिषेक आमकां खंडन करूंक लायता ताका सपोर्ट करूंक लायना नितीन चलता आमचे ते असले अभिषेक आमकां नितीन चलयता आमी कान गेले अभिषेक आमकां सताच्या वाटेन चलयता आमी कान गेले अभिषेक देवाच्या सांगता जियोंक शिकयता आमी कान गेले अभिषेक पवित्र आत्म्याची मजत आमकां दिवयता आमी कान गेले अभिषेक ह्या संवसारांत एक नितळ निर्मळ जिणी जियोंक आमकां शिकयता देखून आमी कान गेले अभिषेक तसलें जावन आसा देखून आज लुकाचो वांजेल आमकां सांगता 4 अध्याय 18वें वाक्य लूक चॅप्टर 4 वर्स 18 सांगता देवाचो प्रेरक आत्मा म्हजेर आसा जेजूक मेळ्ळेलीं उतरां सिनोगोगांत ताणें देवाचे उतार परगट करतना इसाया प्रवाद्या मारिफात बरयलेलो तो ग्रंथ ताणें वाचतना ताका मेळ्ळेलीं उतरां देवाचो प्रेरक आत्मा म्हजेर आसा कित्याक दुर्बळांक बरी खबर परगट करूंक ताणें म्हाका अभिषेक केला बंदीत असलेल्यांक सुटका कुड्यांक दिश्ट दनसतल्यांक सवकासाय बसोंक म्हूण ताणें म्हाका धाडला म्हण सांगता देवाचो प्रेरक आत्मा आमी कान गेल्ले अभिषेक तो देवाचो प्रेरक आत्मा आमच्या जिवितांत कान गेले ते क्रिज्म तो देवाचो प्रेरक आत्मा आमी कान गेले ते बौतिज्म ते देवाचो प्रेरक आत्मा आमी कान गेला देखून जेजूनी तत्व पवित्र आत्मा कान गेल्लो ताच्या मिसावाक तो भायर सरता आसतना जॉर्दन न्हंयत जुआं बावतिस्ता जावन ताणें कान गेल्ले ते पवित्र स्नान तेंत पवित्र आत्म्याचें तेन्ना बाप सर्गीचे राज उक्तें करून उलयलो पुता कडेन आनी पवित्र आत्मा पारव्यार परताचेर देवण आयलो बाप पूत आनी पवित्र आत्मा तिगी एक म्हणून तें आमकां समजता हो एक आमकां कळटा असलें एक मिस्तर जावन न्हय बगार आमकां कळटा आमी देवाचें उतर वाचल्यार बाप पूत आनी पवित्र आत्मा कितें गे म्हणून तर तो अभिषेक जालो जेजू कशें तशें म्हाका आनी तुका तेत्त पवित्र आत्म्यान अभिषेक केला ताका दिल्लो एक पवित्र आत्मा दुसरो न्हय आमकां दिल्लो पवित्र आत्मा दुसरो न्हय जेजूक अभिषेक केल्लो तत्व पवित्र आत्मा म्हाका आनी तुका जेजून कितें ताणें उदकाचें स्थान घेतलें पूण आमकां उज्याचें स्थान ताणें दिलां उज्याचें आमी स्थान घेतलां आमी पवित्र आत्म्याचो उजो आमी घेतला तो पेटत आसा जें म्हणून देव आशेता देखून देवाचो प्रेरक आत्मा म्हजेर आनी तुजेर आसा हर एकल्याच्या जिवितांत तेर आसा देखून आमी चड आनी चड त्या पवित्र आत्म्याक मान करीचे गौरव दिजे ताका ताची स्तुती करीचे ताका अर्गांची मजत आमी मागचे आमकां चलय म्हूण ताका हर एका दिसांनी आमी सांगचे तेन्ना हें सगळें कितें आसा आमच्या जिवितांत तें नवें जावन परिवर्तन जातलें पोरणें कितेंच आसचें ना सगळें नवें जातलें एक नवी रचना आमी जातल्या एक नवो कुंभार एक मडकी करतना एखाद्या ती पाड जाली जाल्यार ती माती परतेक सारकी कर नवेंत आनी एक आयदान करता नवेंत रूप दिता तशें आमकांय
जें कितें आमचें पोरणे येदोळचें रूप आसा तें सगळें काडून पवित्र आत्मा आमकां एक नवें रूप दिता कित्याक तो जावन आसा कुंभार आनी आमी माती ताच्या हातांत आसले आमकां एक नवें आयदान कर म्हणून मागल्यार खंडीत तो निराकार सुना तो आमकां एक नवें आयदान करतलो आनी तें नव्या आयदान हर एकल्याक उपयोग जावचे बरी देव आमकां उपयोग करतलो तें अभिशेक हांवें आनी तुवें घेतला म्हज्या भावा आनी भयणी देखून आमच्या अभिशेका विशयांत आमी मान दिजे गौरव दिजे कित्याक आमी घेतलेलें तें अभिशेक खंयच्याय विशयांत न्ही बघा पवित्र आत्म्याचे अभिशेक आमी घेतले देखून जाकोबाचें पत्र सांगता अभिशेक कालें बरा करया घेवन 5 अध्याय 14वें वाक्य जर आमी अभिषिक्त जाल्ले जाल्यार तुमचे मध्ये कोणी पिडेस्त जाल्यार पवित्र सभेच्या मालगड्यांक ह्या कोण अभिषिक्त आसात अभिषिक्त म्हणून वळखून कान घेवन देवाचें काम करते जाल्यार तांकां आपोवंक धाडूं ते येवन ताचे वयर मागो आनी सुम्याच्या नांवान ताका तेल मागूं तेन्ना तो बरो जातलो म्हणटा देखून जायत्या जाणांक मरणाच्या तणीर आसलेल्यांक एक फावटी मागणें करतना तो फाटी येता ताच्या जिवितांत तो रिपेंट जावंक ताका एक अवकाश दिता ताची पातकां वळखण काडून घेवन देव एक अवकाश दिता देखून ती निमाणी मागणी म्हणून दवरल्या पवित्र सभेंत आमकां ती मागणी पवित्र आत्म्याची मागणी जावन आसा तेय आमी तेलावचे मनशांक जावन आसा एक तेलावणी म्हळ्यार पवित्र आत्म्याचे अभिशेक आमच्या जिवितांत घडता आसतना आमचें जिवीत नवें जाता कित्याक आमचे ते आसलेली पिडा शिडा सगळें भस्मून उडयता पवित्र आत्मो तसली मागणी आमी घेतल्या देखून आमी पिडेंत आसचें आनी कस्तांत आसचें हें खंडीत देवाक पळोवंक जायना कित्याक ताची भुरगीं कश्ट जे ताका पळोवंक जायना आमी समजन आसतना आमी अर्थ कणगान आसतना असल्या संगतींक आमी वळख जालें आमकडना जावंक पुरो पूण आज आमी ह्या मागणे विशयांत म्हाका आनी तुका दिल्लें अभिशेक कसलें आमी कान गेल्ली मागणी आमी कान गेल्लो बौतिस्म कसलो आमी कान गेले ते क्रिस्म कसलो तो म्हणून समजून कान गेल्यार ताका आसली ती सकत ताका आसलेली जानवाय ताका आसलेली खरेपण ताचे ते आसलेले सत नीत दुसऱ्या खंयच्याय मागणे ना म्हज्या भावान भयणी ती मागणी हांवें आनी तुवें घेतल्या आनी ती मागणी आमकां भलायकी दिता आमकां सुडका दिता देखून आमी कान गेल्ले बौतिस्म आमी कान गेल्लो क्रिस्म ही मागणी कसली म्हणून हांवें आनी तुवें जाण जायचे असो अर्थ आमी समजून कान घेवचे तेन्ना आमच्या जिवितांत जायतें बरेंपण जाता माथ्यो बसो वांजेल सांगता 6 अध्याय 17वें वाक्य मॅथ्यू चॅप्टर 6:17 पूण तूं पास करतना तुज्या माथ्याक तेल माक आनी तुजें मुखां मोळदू तुका असो तूं माक एक उपास करतना मागणें करतना तुका डिस्टर्बन्स जाता तुका टॅम्पटेशन येतात असल्या परस संगतीनी तुवें तेलान एक मागणी कर बेंजार तेल आसलें तें मागणी कर आनी ते तेलाची मागणी तुका वायटांत राखतली तुका टॅम्पटेशनांत राखतली सर्व बरेपणान तुका देव दितलो आनी तुजो उपास खंडीत देवाक मानवतलो देखून आमी खंयचेय मस्त पटी पळया आमी खंय विजीट करतना आनी खंय येतना आमच्याच जाणांक आमच्याच भुरग्यांक एक आमी पयल्या पुरा इस्कॉलाक भुरग्यांक धाडटाना सकाळींचे तांच्या एग्जाम आयल्या प्रत्येक जावन एग्जाम येताना तेलाची मागणी करून तांकां एक मागून आमी धाडटले आवय बापायक कित्याक आमच्या भुरग्यां वयर मागोवंक आवय बापायक अधिकार आसा आमी दुसऱ्यांचेर कोणाचेर डिपेंड जावन रावचें म्हणून ना देवान आमकां भुरगीं दिल्यां जाल्यार ती देवाचें देणें जावन आसा आनी देवाच्या नांवान तांचे वयर माथ्यार हात धरून मागोवंक म्हाका आनी तुका अधिकार आसा आनी तेलाची मागणी करूंक म्हाका आनी तुका अधिकार आसा देखून आमी जर सारकी आसा आमी जर नितीन चलता आमी जर देवाच्या उतरा प्रमाणे जिवंक प्रयत्न करता खंडीत आमच्या भुरग्यांक आमी मागल्या वेळार बरेपण जातलें आमच्या कुटुंबान बरेपण जातलें आमची भुरगीं बऱ्याक पडटलीं देखून आमी घेतलेली मागणी ती नॉर्मल संगती न्हय नॉर्मल संगती आटापून नात आनी तूं म्हत्वाच्यो संगती आटापून आसात आमकां आयदोळ मुसर आमची मागणी कळीत नातले बरी आमी पटोवन पडटा एके फावटी आमी बेश्टन तरी एके फावटी आमी खंयच्या प्रॉब्लेमांनी सांपडून पडटा आमची मागणी आमकां देवान दिली ती मागणी आमी कान गेली ती मागणी कसली म्हण समजून कान गेल्यार हाचे तान पुरा भायर येवंक आमकां आदार मेळटा आमकां कृपा मेळटा निर्गमन पुस्तक सांगता 20 आनी 9 अध्याय 7वें वाक्य एक्सोडस चॅप्टर 29:7 सांगता उपरांत मागणेचें तेल घेवन ताच्या माथ्यार वत आनी ताका अभिशेक कर आनी पळया हर एका रायांक अभिशेक करतना मागणेचें तेल व्हरून ताका मागूंक सांगता सरेस्पोट देव सामुएल वचून मागता रायाक दाविदाक मागता कितले ताचे वयर ताचे आरोनाक मैसे मागता आरोनाक ताच्या खाडांचेर सयत तें तेल देंवून येता म्हणटा शिंगांची मागणेचें तेल काडून शिंगांनी घेवन ते शिंग ताच्या माथ्यार वतात मागणी याजकाची मागणी आसा
आमकांय लायकांची मागणी हर एकल्यांक मागणी आसा आनी ती मागणी आमकां जिविताच्या वाटेन चलयता ती मागणी वायटांतान आमकां राखता ती मागणी आमकां देवाची वळख दिता ती मागणी आमकां देवाच्या सांगता जिवंक आदार दिता झकारिया प्रवादीचें पुस्तक सांगता 4 अध्याय 14वें वाक्य झकारिया चॅप्टर 4 वर्स 14 सांगता तेन्ना ताणें म्हळें ते म्हळ्यार आख्ख्या संवसाराच्या धनिया मुखार उबे आसात तो दोग मागलेले आख्ख्या संवसाराच्या म्हळ्यार आख्ख्या संवसाराच्या धनिया मुखार उबे आसात ते दोग मागलेले आनी ते मागलेले कोण खंडीत जावन आमी काणगेली ती मागणी त्या दोगांनी आमकां दिल्ली मागणी आनी बापाच्या नांवान जेसूच्या नांवान आनी पवित्र आत्म्याच्या नांवान घेतलेली मागणी ती कित्याक बापान आपल्या पुताक ह्या संवसाराक धाडिल्लो आनी बापान जेजून सांगलेलें ती मागणी ताणें आनी पवित्र आत्म्यान सांगता मेळोन आमकां दिवची ती मागणी आनी पवित्र त्रिंदादीची मागणी आमी घेतलेली जावन आसा तर बाप आमच्या सांगता जी येता जेजू आमच्या सांगता जी येता पवित्र आत्मा आमच्या सांगता जी येता ती मागणी आमी घेतलेली तांणी आमच्या भितर येवची ती मागणी ताणें आमच्या शब्दार पार आमच्या मोतीन रावची मागणी जेजू मोगार पार आमच्या खालसांत रावची मागणी पवित्र आत्मा सक्तेर पार आमच्या भुजांनी रावची ती मागणी आमी घेतली ते लावन ते एनॉयंटींग आमी घेतले देखून सगळ्या संवसाराचेर जैत व्हरूंक आमी शकतले आनी जेजूच्या सक्त्यान आमी जिवंक शकतले मोगाच्या भाव आनी भयणी देखून आमी पळयल्यार आमकां कळटा निर्गमन ग्रंथ 20:8 अध्याय 40:1 वाक्य एक्सोडस चॅप्टर 28 वर्स 41 सांगता तुवें ते तुज्या भावा आरोनाक आनी ताच्या पुतांक न्हेसोवंक जाय ह्या जगदावन तांची म्हजी सेवा करच्या खातीर तांकां अभिषेक करूंक जाय तांकां दिक्षा दिवंक जाय आनी तांकां पवित्र करूंक जाय ही ह्या जागी दिक्षा आरोनाक आनी ताच्या कुटुंबाक ताच्या पुतांक दिल्ली ती जावन आसा आरोनाक आनी ताच्या पुतांक मैजेन केल्ली मागणी तांकां सर्वेस्पर देव मैजेक सांगता कशें मागेचे तांकां कसली पुरा ड्रेस तुवें करीचे ते ड्रेस कोणें पुरा करची अहलेल्या मनशांक तूं आपय ताका हांवें जाणवाय दिल्या म्हणटा तहल्या मनशांक मैजे आपयता आनी तांकां ते वस्तूर ते ह्या जाकाचे वस्तूर तो शिवयता आनी ते वस्तूर घालून ताका मागणी करता आनी ती मागणी आरोणाची मागणी ताच्या कुटुंबाची आज मुसर थंय तावन ह्या जग आमकां आमच्या जिवितांत आयिल्ले फस्ट ह्या जग जावन आसा ह्या संवसारांत आरोण जावन आसा आरोणा तावन ही मागणी सुरू जाल्ली आरोणा तावन ह्या जागी मागणी सुरू जाली आनी थंय तावन आमची मागणी सुरू जाली देखून आमी घाण गेल्ली मागणी तीच मागणी पवित्र आत्म्याची मागणी आमी कान गेल्ले ते तेल आमच्या माथ्यार घाल्ले आमच्या कपालाचेर घाल्ले तो कुरीस तो जावन आसा तेल जावन आसा पवित्र पुस्तकान सांगता ते पवित्र आत्म्याची मागणी आनी तो पवित्र आत्मा आमकां सगळें शिकयता पवित्र आत्मा आमच्या सगळ्या देवाच्या वाट्यांनी जिवंक आमकां आपोवन व्हरता आनी प्रत्येक जाण पवित्र पुस्तक आमी वाचतना ताचो अर्थ समजोवचे ताच्या भितरल्यान आमकां ट्रॅवल करता ताच्या भितरल्यान आमकां पैन करूंक लागता एक वर्स भितरल्यान तो आमकां पैन करता एक वर्साचो अर्थ आमकां समजयता ती मागणी ते पवित्र आत्म्याची मागणी हांवें आनी तुवें घेतली जावन आसा देखून ह्या संवसारांत आमी काण केल्ली मागणी ती वर्ती जावन आसा ती भाग्यवंत जावन आसा ती पवित्र जावन आसा देखून तसली मागणी हांवें आनी तुवें घेतल्यार आमकां कितें बेश्टे तरी आमी भियोवचें त्या संवसाराक भियोवचें त्या भायरसाक भियोवचें आनिकाल्याक भियोवचें काल्याक भियोवचें आमी काण गेल्ली मागणी संवसारांत काण गेल्ले हायेस्ट देवातावन आयलेली मागणी आमी घेतलेली ती मागणी जावन आसा देखून आमी कितले बागी पळया जेजूक वळखूचे लोक कितलो बागी देवाक आपलो सर्वेस्पर देव म्हणून मानून घेवची परजा घेतली बागी आनी ताची मागणी घेतली ताचे बौतिज्म घेतले ताचे क्रिज्म घेतलेले ते सगळे संस्कार घेतलेले मनीस कितले भागी आनी हर एक मागणी आमी घेतलेली जावन आसा ती देवातावन आयिल्ली देवान आमकां दिल्लें तें मागणी जावन आसा जेजू मारी पात्र पवित्र आत्म्याची मागणी आमी घेतली जावन आसा आनी ती मागणी आमी घेता आसतना आमचे सांगता बाप पूत आनी पवित्र आत्मा वस्ती करता कालच्या दिसा पवित्र त्रिंदादीचे परब आमी आचरण केलें जायते आमी हाचे विशयान नियाळ केला जावंक पुरो तुमी मिसा वेळारी ताचे विशयान देवाचें उतर आयकलां जावंक पुरो पूण आज आमी ते समजून काणगेचे ती पवित्र त्रिंदादी आमचे भितर आसा आमच्या जिवितांत आसा आमच्या वैयक्तीक जिवितांत आसा बापी आसा पूती आसा पवित्र आत्मा आसा आमीन ते जिवंत देवाची मंदिरां ती मागणी आमी कित्याक आमी मागणी कान गेल्ल्या वेळार आमी देवाच्या मंदिरांत जाल्या आमी पवित्र सभेचे सांदेश जाल्या आनी देवाचे मणियरी आमी जाल्या आमी ह्या जागी वर्ग जाल्या देखून असली मागणी हांवें तुवें घेतिल्ली
देखून अभिमानान आमी आमची मागणी मानून घेवया. अभिमानान ते आमी आमची कणकान घेवया आनी अभिमानान प्रत्येक जावन आमकां दिल्ली ती मागणी व्हरती जावन आसा म्हणून मानून घेवया आनी पवित्र आत्म्याचो आदार सदांच आमी मागया आमच्या जिवितांत. ही मागणी सदांच आमकां राखून दी, सांबाळून दी आनी निमाण्या घडये मसरी आमच्या सांगाता ह्या मागणेची सकत आसूं दी आनी तो पवित्र आत्मा आम्हा सर्वांक सगळ्यांक व्हरून दी म्हणून मागया. तुमची कितें इंटेन्शन आसल्यार सगळीं ह्या वेळार भेटोवन दिया. सगळ्या तुमच्या गरजां खातीर आमी मागता आनी हर एक गरजो सुम्या मुखार आमी दवरता. सुम्या मुखार आमी दवरता. आज आमी तुमचे गरजो सुम्या मुखार दवरा आनी हर एक आमी देवाची काकळट आनी कृपा मागया आनी सर्व वायटाचे सुक्त मोडच्या खातीर आमी मागया आनी सर्व आमच्या जिवितांत हे देवाची मागणी आमी जी आमी खाण गेल्ली आनी मुखार आमी धैर्यान जियोंक जाली कृपा आदार देव आमकां फावो करून दी म्हणून मागया. हालेलुया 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 हालेलुया. हिरा बाबा रेखले बरे तक शंदर बरे करबाला जेजो हरी एकल्याची मागणी हरी एकल्यानी विज्ञापना बापा विनवणी तुझ्या पांया तळा दवरता जेजो हरी एकल्यांक तो राख आनी सांबाळ सुम्या जेजो आमच्या होली स्पिरिट टिमाच्या सोर सन्यांक तो आशिर्वादीत कर जेजो. सकाळच्या मागण्याक एटंडच्या समेस्तांचे तुझे आशिर्वाद घाल. हरी एकल्यांक बरी भलायकी दी, मतीक समाधान दी, काळजान संतोष दी. आमच्या कडेन मागोवन सांगलेल्या मागतान बसल्या हरी एकल्यांक तुझ्या पांया तळा भेटोवन दिता बापा. हरी एकल्यांक तुझे आशिर्वाद घाल बापा. आमची घराणे सगळे आशिर्वाद घाल. आमची कुटुंबां तो आशिर्वादीत कर. आमच्या भुरग्यांक तो आशिर्वादीत कर आनी सगळ्या सत्तेन बापा आमकां सोलोंक कृपा दी. हे अभिषेक आमी घेतलेले आनी मुखार केदेंस ह्या संवसाराक भियेनासतना आमच्या कुडीच्या वडण्यांक आमी प्रत्येक जावन कान दिनासतना संवसाराच्या वडण्यांक आमी भुलनासतना तुजे संगत जियोंक जाली कृपा हे मागणे मारिफात आमकां मेळ्ळ्या आनी ती खंडीत आज आमी अर्थ करून गेल्या जेजू आनी मुखार अशेंत मुखार चलोंक जाली कृपा आदार तूं आमकां फावो कर. हर एकल्यांक बरी भलायकी दी, मती समाधान दी, काळजान संतोष दी आनी हर एकल्यांक राख आनी सांबाळ म्हणून मागता. काम नासलेल्यांक बरा बापा काम तूं फावो कर म्हणून समया मागता बाबा. क्लॅरिटाक बरी भलायकी मागता सुमया जेजू आनी क्लिफर्ड रॉड्रिगस सगळे बिझनेस बऱ्या तरेन जावच्या खातीर मागता बाबा आनी सगळ्या कुटुंबा खातीर मागता सुमया जेजू आनी सर्व रितीचे अडखळ्यो आमच्या जिवितांत आमच्या भुरग्यांक अडखळ्यो सगळे पयस सोंदी आनी हर एकल्या भुरग्यांक तुज्या राजा खातीर उपयोग कर आनी तांचे एज्युकेशन तूं आशिर्वादीत कर, तांचो फुडार आशिर्वादीत कर आनी बरें जावं दी. हर एक समृद्धीचें जिवीत हर एकल्यांच्या आमच्या भुरग्यांक फावो जावं दी म्हणून मागता आनी हे आमी मागता बाबा तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन आमेन आमेन. सगळे आमी सांगता मागया आमच्या बाबा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमचेर सुकलेल्या हांव बक्षिता तशें आमचीं पातकां बगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिवं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवारा. आमेन. नमान मरिये कृपेन बरलेले सुमितीजे सांगता स्त्री आमचेर तूं सुदेव आनी सदैव फळ जगशें जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माय माप्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आनी पिताक आनी पवित्र आत्म्याक तुजो आदीन सदां आनी सदां सर्वता. आमेन. सर्व रितीचे आशिर्वाद आमच्या सुमेस्तांचेर पडोवन दी म्हणून मागता. देखून सुमेस्तांक तुमकां देव बरें करूं म्हणटा. आयचे दिसा तुमी ह्या मागण्याक जॉयन जाल्यार सुमेस्तांक तुमचे खातीर आमी सदांच मागता. सकाळच्या मागण्याक परत कोणा जाता तुमी एटेंड जावंक प्रयत्न करा. आमी सांगता मागया खंडीत आमकां जैत आसा मुखल्या दिसांनी व्हरते देवाचे आशिर्वाद आमचेर आमच्या कुटुंबाचेर खंडीत देव दितलो, आमच्या भुरग्यांक राखतलो आनी सांबाळटलो. तुमकां सुमेस्तांक देव बरें करूं म्हणटा. सुमेस्तांक देव बरी रात दी मागता. गुड नायट.